लोग नमस्कार प्रणाम। हमारे चैनल विश्व शक्ति फिल्म्स में स्वागत बा। चली नए वीडियो के साथ नया अपडेट लेके आयल बानी। अगर नए बानी जा तो चैनल सब्सक्राइब कर लीजा और बेल आइकन दबावल ना भूलम जा। काल एक वीडियो रिलीज होता, बहुत ही सुंदर और मधुर बा, सॉन्ग बा। रउआ सबके डायरेक्ट वीडियो में देख। ये वीडियो के बोल बा बौराहवा के घर नहीं खे। ये गाना गईले बड़े भोजपुरी के सुपरस्टार गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी जी, और संगीत से सजैले बनी आर्यन शर्मा जी, लिखले बनी कृष्णा बेदर्जी जी। जब ये तीनों जानी के जोड़ी जमेला तो मार्केट में तहलका मचा के रखते हुए लोग। ये वीडियो डायरेक्ट कैले बने राजेश गुप्ता जी। काल सुबह प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट पर 6:30 बजे रिलीज होता। रउआ सभे यही तरी प्यार दुलार देते रही जा। ये वीडियो दिल्ली के बहुत ही खूबसूरत जगह पर शूट कइल गइल बा। पिछला वीडियो में यही तरी प्यार देवे खातिर दिल से धन्यवाद बा रउआ सबके। हमार वीडियो कैसा लागल, अगर अच्छा लगल तो लाइक कमेंट और शेयर करल ना भूलन जा। तब तक अगला वीडियो में मिलल जाई। हर हर महादेव।